हेलो एवरीवन, वेलकम टू कुकिंग हाउस यूट्यूब चैनल। तो आज हूँ तमारी जोड़े शेयर करीश उनाड़ामां बनती स्पेशियल एक हेल्दी टेस्टी अने एकदम रिफ्रेशिंग एवी ड्रिंक। आ ड्रिंक पीवाथी शरीर ने ठंडक तो मळे ज छे अने तेनी साथे ज्यारे उनाड़ामां कंई खावानुं मन ना थाय त्यारे पण तमे आ रीतेनी ड्रिंक बनावी अने पी शको छो। आ ड्रिंक पीवाथी तमने भूख पण नहीं लागे अने एकदम फ्रेश फील थशे। अने आ ड्रिंकनो मेन बेनिफिट ए छे के वजन पण एटली जल्दी उतरशे के तमने खबर पण नहीं पड़े। तो घरमां रहेली वस्तुओमांथी अने 5 मिनिटमां बनतुं आ रिफ्रेशिंग ड्रिंक तमे पण घरे जरूरथी ट्राई करजो। तेनी साथे चेनल उपर नवा होय तो नीचे आपेला रेड बटन उपर क्लिक करी जल्दीथी तेने सब्सक्राइब करी दो अने बाजूमां आपेलो बेल बटन पण प्रेस करी दो। तो ड्रिंक बनावा माटे पहली सामग्री आपणे जे लईशुं ते मैं आ रीतेनी काकड़ी लीधेली छे जेने आ रीते आपणे कट करी लेवानी छे। तेने आपणे छालनी साथे ज कट करीशुं अने एकदम सरस रीते तेने रेन्डमली कट करी अने तैयार करी लेवानी छे। तो आ रीते आपणे तेने कट करी अने तैयार करी लईए। काकड़ी स्किन अने हेल्थ बन्ने माटे खूब ज सारी होय छे अने काकड़ी आ ड्रिंकमां एड करवाथी जरा पण भूख पण नथी लागती अने वेट लॉसमां पण खूब ज इफेक्टिव छे। तो तमे जोई शको छो काकड़ीने आ रीते मैं रेन्डमली कट करी अने तैयार करी लीधी छे। हवे आ रीते आपणे मिक्सचरना जारमां तेने एड करी दईए। तमारे जेटलू पण आ ड्रिंक बनाववुं होय एटली लई शको छो। हुं अहींया 1 ग्लास ड्रिंकनुं माप बतावी रही छुं। तेनी साथे जे आपणे 1/2 कप जेटली नानी कट करेली कोथमीर एड करीशुं। ત્યારબાદ 1/4 કપ જેટલો ફ્રેશ નાનો કટ કરેલો ફુદીનો એડ કરીશું। આ બધી જ સામગ્રીઓથી સ્કિન હેલ્થ વેઇટ બધામાં ખૂબ જ સારા એવા બેનિફિટ જોવા મળે છે અને ટેસ્ટમાં પણ આ ડ્રિંક ખૂબ જ સરસ લાગે છે। તેની સાથે જ આપણે 1/2 ગ્લાસ જેટલું તેમાં પાણી એડ કરીશું। ત્યારબાદ હવે આપણે તેમાં 1/2 લીંબુ નીચોવી દઈશું। ત્યારબાદ હવે આપણે તેમાં 1/2 ચમચી જેટલું નમક અને ચાટ મસાલો એડ કરીશું જેથી કરીને આ ડ્રિંકનો ટેસ્ટ ખૂબ જ સરસ એવો લાગશે। અને ત્યારબાદ હવે તેને એકદમ સરસ રીતે આપણે ક્રશ કરી લઈએ। આ રીતે બધું એકદમ સરસ રીતે ક્રશ થઈ જાય એ રીતે કરવાનું છે જેથી કરીને આ ડ્રિંકને આપણે ગાળવું પણ ના પડે અને ડાયરેક્ટ પી શકીએ। તો તમે જોઈ શકો છો એકદમ ટેસ્ટી અને રિફ્રેશિંગ એવું ડ્રિંક બની અને તૈયાર થઈ ગયું છે। જો તમને આ રીતે ના ફાવે તો તમે થોડું તેને ગાળી અને ત્યારબાદ પણ લઈ શકો છો। ત્યારબાદ ડ્રિંક સર્વ કરવા માટે મેં આ રીતેનો એક ગ્લાસ લીધેલો છે જેમાં આપણે 2 ચમચી જેટલા તકમરી એડ કરીશું જેને મેં 5 મિનિટ પહેલાં પલાળી અને તૈયાર કરીને રાખ્યા છે। તકમરિયા એ ઉનાળા માટેનું બેસ્ટ ઇન્ગ્રીડિયન્ટ છે કારણ કે તેનાથી ભૂખ પણ નથી લાગતી અને વજન ઉતારવામાં પણ ખૂબ જ સારી એવી હેલ્પ કરે છે અને શરીરને પણ ખૂબ જ સારી એવી ઠંડક આપે છે। તો ત્યારબાદ તેના ઉપર આ રીતે આપણે તૈયાર કરેલું ડ્રિંક એડ કરીશું। તો ઉનાળા માટેનું બેસ્ટ એવું ટેસ્ટી હેલ્ધી અને રિફ્રેશિંગ ડ્રિંક બની અને તૈયાર થઈ ગયું છે જે તમે પણ ઘરે જરૂરથી ટ્રાય કરજો। અને તમને મારી આ રેસીપી સારી લાગી હોય તો પ્લીઝ આ વિડીયોને લાઇક કરજો, શેર કરજો અને ચેનલ ઉપર નવા હોય તો જલ્દીથી તેને સબસ્ક્રાઈબ